के यादव जी कुछ बोलना है? जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। ते हनुमान अउ राम भगवान के बहुत बड़े भक्त हस लागथे। 10 साल ले काम करे हंव। ए हर कंपनी में 10 साल से काम करे रहथे। संगवारी हो, मैं आप मन के मुस्कान यदु और मोर सीजी व्लॉग मुस्कान यदु सीजी में आप जम्मो संगवारी मन के स्वागत है, जोहार है। और आप मन कैसे हो? मैं आशा करत हूँ कि आप जम्मो संगवारी मन मस्त हो, स्वस्थ हो। त आज के तो हमर खाना हो चुकिस। बनाए रहे हम आज पतला रोटी गेहूं आटा के, काबर कि रात के सब्जी बने रहिस हे और रात के खाना सब्जी आज यादव जी के तरफ से रहिस हे पत्ता गोभी, जेला बोलथे बंदे भाजी। हाँ, तो बंदे भाजी आज, मतलब कल रात को यादव जी के तरफ से रहिस हे, वो बनाए रहिस हे। और का बोलथे, तो वो हल्का से बच गे रहिस हे, त हमन सोचेन कि खाना बनाए से अच्छा पतला रोटी बना के सब्जी गरम करके खा लेथन। त हमन आज पतला रोटी और रात के बचे सब्जी पत्ता गोभी खाहन, मस्त लगे रहिस हे। ओकर साथ अचार खाहन। ओकर बाद हमर सब काम हो चुकिस हे और ओकर बाद मैं फ्री हो जात हूँ, तो फिर मैं सिलाई ही करत हूँ। और जाए के तैयारी कर चुके हैं और मैं आज सिलाई करहूँ, काबर कि कस्टमर ब्लाउज है मोर पास, ओला देना है और मोला तीजा भी जाना है। मोर पहली तीजा है, लेकिन फिर भी मैं ह यहाँ हूँ, काबर कि हमन रेंट से रथन, तो फिर खाना वाना बनाए में थोड़ा दिक्कत होथे। यादव जी ऑफिस जाथे, तो फिर मैं रविवार को या शनिवार को, दोनों में से एक दिन जाहूँ अपन माँ के घर तीजा। त कोन कोन तीजा उपास रहथो, मोला कमेंट में जरूर बताहू। और आओ, आप मन ला यादव जी से मिलाथों। यादव जी जाए बर तैयार हो चुके हैं। यादव जी, कुछ बोलना है? जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। ते हनुमान अउ राम भगवान के बहुत बड़े भक्त हस लागथे। 10 साल ले काम करे हंव। ए हर कंपनी में 10 साल से काम करे रहथे। पता नहीं ये कौन से सन में जन्मे ते पता नहीं। 1994 में। ऐसे का मार दे हाथ। करथे ला। तब मैं यादव जी ला बाय करहूँ, तब तो जाही ना जी। का जानबो रामदास, अमरगंज कदर आनल्ली। एकर पीछू पीछू घूमू, एकर ऑफिस जात ले ना जी। ओही। वही, नी होय, नी कहो। नो, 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 नो। काल खात एक एक के झन, बोल दे ना। This is honey touch. तो ये जाए बर तैयार हो चुकिस अउ निकलत हे। अउ कतिक बे आबे जी? 2 बजे के बाद। अउ जल्दी नहीं आस? त काला पहिनत हस? घड़ी। आथे? हाँ। समय देखे ला आथे? फुल तैयारी में जाथे। अउ परफ्यूम तो खतरनाक छिड़के परफ्यूम ला। पूरा परफ्यूम के धनिया, मेथी, हरदी, मिर्चा सब बोथे हा। लहसुन ला कौन बोली? लहसुन ला मैं बोथूं, पाउडर लगा के। ए, पाउडर मैन है, पाउडर मैन। आओ पाउडर मैन, देख दे। बाय पाउडर मैन। बाय बेटा, बाय। बाय बेटा, जल्दी आबे बेटा। हाँ, जल्दी आबे बेटा। कि दोस्त जैसे रहथन, एक दूसरे ला बेटा या यार, ऐसे कुछ भी बोलत रहथन। हमेशा मियाँ बीबी ला, पति पत्नी ला दोस्त की तरह रहना चाहिए, ताकि कुछ भी प्रॉब्लम हो तो एक दोस्त समझ के अपन दोस्त ला, जैसे हमन हर बात शेयर करथन ना, बताथन ओला कि मोला ये प्रॉब्लम है, ऐसे है, वैसे है, तो हर चीज़ ला अपन पति से शेयर करो, दूसरा ला बताए से अच्छा। इसलिए अपन पति ला पत्नी ला और पत्नी ला पति ला, दोनों झन ला एक दूसरे ला अपन दोस्त, अपन यार, मतलब अपन साथी मान के चलना चाहिए, ताकि कुछ भी बताए में कोई प्रॉब्लम मत हो। इसलिए हमन दोनों झन एकदम दोस्त जैसे रहथन। और आशा करथों कि आप मन अपन जोड़ी के साथ में ऐसी दोस्त जैसे रहे करो, काबर कि अगर अपन जोड़ी के साथ में ऐसी दोस्त जैसे रहे में ना, मतलब कोई दिक्कत नहीं होए, कभी कुछ प्रॉब्लम होथे तो आसानी से बता सकथन। इसलिए हम दोनों झन ऐसे ही, मतलब एक दूसरे से एकदम फ्री फ्रैंक, मतलब बिल्कुल भी कैसे बोलों, का बोलों, समझही कि नहीं समझे, ऐसे हमन बिल्कुल भी नहीं सोचन। दोनों एक दूसरे ले एकदम सपोर्ट करथन और समझथन, इसलिए दोस्त जैसे और रहथन अभी हमन ह। समय हो हे 10 बजे बर 10 मिनट कम हे और हमर पूरा काम हो चुकिस हे। तो मैं ह सिलाई करहूँ, काबर कि मोला जल्दी हे ना, तीजा जाए में मोला खुद बर भी ब्लाउज सिलना हे और मैं ब्लाउज वगैरह सिलथों। और ये मोर कल के ब्लाउज, एमे अभी मोती वोती लगाना बाकी हे, मैं आप मन ला दिखात हूँ। ये डिज़ाइन तो मैं पहली बार बना हूँ, काबर कि मैं ऐसे छोटे मोटे डिज़ाइन, मतलब छोटे मोटे बोला जाए नहीं, मतलब ऐसे रिंगी चिंगी वाला डिज़ाइन मोला बनाए बर अच्छा नहीं लगे। कुछ हट के कुछ अच्छा बनाओ तो ज़्यादा अच्छा लगथे, इसलिए मैं ऐसे सब नहीं बनाऊँ। तो जेन संगवारी मन ला भी ब्लाउज सिलवाना है, वो मोर से कांटेक्ट करहू। मैं सिहावा नगरी सांकरा में रथों और मैं केक भी बनाथों, केक ऑर्डर लेथों। तो जेला भी केक के ज़रूरत पड़ही काकरो जन्मदिन में, तो मोर से संपर्क करहू। मैं केक बनाथों, मेहंदी बनाथों, कुशन तकिया बनाथों, सिलाई भी करथों। तो जेन संगवारी ला ये चीज़ करवाना है, बनवाना है और सीखना है, तो मोर से संपर्क करहू। वीडियो में आप मन ला पूरा ब्लाउज के डिज़ाइन दिखाहूँ। और काबर कि मैं ह फर्स्ट लॉकडाउन में सिलाई सीखे हूँ, तो जो मैडम रहिस हे मोर, वो थोड़ा प्रोफेशनल टाइप से सिलाई करथे, तो ओकर पास से मैं एक से एक डिज़ाइन सीखे हूँ। और कुछ कुछ डिज़ाइन मैं ह यूट्यूब से देख लेथों, वहाँ से देख के बनाथों, गूगल से देख के बनाथों। आजकल इंस्टा चलत हे, इंस्टा में कई झन अपन अकाउंट बनाए हे ब्लाउज डिज़ाइन करके, तो मैं वहाँ से डिज़ाइन निकाल लेथों। मतलब मैं डिज़ाइन वगैरह देखते ही रथों, ताकि ब्लाउज अच्छा लुक दे। जैसे कि कोई पहने, कोई हमर दीदी मन साड़ी ब्लाउज पहने, जो भी मोर पास सिलवाथे, तो वो अच्छा दिखे, ओकर ब्लाउज के लुक अच्छा दिखे, ब्लाउज साड़ी के साथ अच्छा से सेट करे, ऐसे टाइप से कुछ हट के डिज़ाइन डालथों मैं ह। तो जेन ला भी डिज़ाइन बनवाना है, तो मोर से संपर्क कर लूहू। और का बोलथे, मैं आप मन ला अपन नेक्स्ट वीडियो में अपन ब्लाउज मन के डिज़ाइन दिखाहूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय हिंद संगवारी हो।